श्रोता मने, प्रभु यीशु मसीह कर अद्भुत और सबसे ऊंचा नाम और सबसे सुंदर नाम में रौरे मन के यीशु साहे जोहार, जय मसीह की बहुत बहुत धन्यवाद और स्वागत भी करत ही। तो आओ हमरे मन कार्यक्रम में आगे बढ़ब और प्रार्थना कर लेब। हे हमरे कर सृष्टि करैया, उधार देवे वाला परमेश्वर, रात और दिन रक्षा करे वाला ईश्वर, बहुत बगरा धन्यवाद देवत ही। हृदय कर भीतरे से स्तुति और महिमा कर भेंट चढ़ा थी। सुबह सोता मन के और महान हाथ में सौंप देवे थी। बचन के बुझे समझे के लागिन हमरे कर बुद्धि और ज्ञान के दिमाग के खोल देऊ और साथ साथ और बचन कर अनुसार चले के लागिन भी सहायता करूँ। रेडियो कर चारों बटे और उपस्थिति के हमरे मन चाहिला सुरक्षा देऊ और कृपा और भलाई चंगाई हमरे मन कर जिंदगी में देऊ। धन्यवाद यीशु कर नाम से मांगत ही, आमेन। आओ अब हमरे परमेश्वर कर बचन बटे ध्यान करब। परमेश्वर कर इच्छा के हमरे मन कैसे जानब? बहुत बेर हमरे बुझे के नहीं पारिला कि ये केकर इच्छा है के। आज हमरे मन देखब यूहन्ना रचित सुसमाचार 6 अध्याय 40 पद हियाँ लिखल है कि मोर इच्छा ये है कि आदमी मन यीशु में विश्वास और अनंत जीवन के प्राप्त करे, कोई नाश ना होक। यह आहे परमेश्वर कर इच्छा। बहुत बार हमरे बुझे नहीं पारिला। पाला थिसलोनी 4 अध्याय 3 पद परमेश्वर कर इच्छा है कि रौरे पवित्र बनू। ई परमेश्वर कर बहुत बड़ा इच्छा है। पहला थिसलोनी 5 अध्याय 18 पद में लिखल है, हर बात में धन्यवाद कर साथ परमेश्वर ठिनाऊ और परमेश्वर के धन्यवाद देऊ। यह परमेश्वर कर बहुत बड़ा इच्छा है। लेकिन और इकर से तनी आगे बढ़ के हमरे मन आज विचार करब। परमेश्वर कई तरीका से अपन इच्छा के हमरे मन कर बीच में प्रकट करे ना। तो से ले रौरे गंभीर बात के सुनो और ई बात में तनी गंभीर रहो। सबसे पहला बात, परमेश्वर बोल के और कही के अपन इच्छा के प्रकट करेला। उत्पत्ति की किताब 6 अध्याय 5 पद में नूह के परमेश्वर बोल के कहत है कि मैं अब ई धरती कर सब मानव जाति के नाश कर देबो। तो बहुत बेर परमेश्वर बोल देवेला। प्रेरितों कर काम 9 अध्याय 5 और 6 पद में जे दिन पौलुस के परमेश्वर यीशु मसीह दर्शन देलक और ओके कहलक, आज से तोय मोर काम करबे, और एकदम साक्षात रूप से परमेश्वर उकर से बात करलक। तो देखो परमेश्वर बोल के अपन इच्छा के प्रकट करेला। दूसरा नंबर, पवित्र आत्मा कर द्वारा परमेश्वर अपन इच्छा के प्रकट करेला। यूहन्ना रचित सुसमाचार 16 अध्याय 13 पद कहेला, सत्य कर आत्मा आवी तो के सत्य कर बात बताई और आवे वाला दिन कर बारे में भी बताई और वो यीशु कर बारे में ही बताई। पवित्र आत्मा, भाई बहन मन, पवित्र आत्मा कर द्वारा परमेश्वर अपन इच्छा के प्रकट करेला। तीसरा बात, हमरे कर आत्मा, देख रे, हमरे कर भीतरे आत्मा है और हमरे कर आत्मा कर द्वारा भी परमेश्वर अपन इच्छा के प्रकट करेला। रोमियो कर पत्री 8 अध्याय 16 पद ई बात के बताएला, पवित्र आत्मा हमारा आत्मा से कहता है। तो बहुत बेर परमेश्वर हमरे कर आत्मा कर द्वारा अपन इच्छा के प्रकट करेला। चौथा बात, बचन कर द्वारा परमेश्वर अपन इच्छा के प्रकट करेला। बचन मतलब हमरे एखन जे बचन के सुनत ही। भजन संहिता 107 अध्याय 20 पद में लिखल है, परमेश्वर अपन भेज के, मतलब परमेश्वर अपन बचन के भेज के चंगा करेला और वो हमरे के गढ़ा से निकलाएला। भजन संहिता 119 अध्याय 5 पद में लिखल है, परमेश्वर कर बचन हमरे कर पाँव लागिन दीपक है। मतलब वो रास्ता बताएला कि कौन रास्ता में तोके चले चाहिए। तो भाई और बहन मन, पांचवा बात, परमेश्वर अपन इच्छा के अपन दास मन कर द्वारा भी प्रकट करेला। प्रेरितों का काम 10 अध्याय 5 पद के जर रौरे पढ़ब तो स्वर्गदूत आय के कहलक, पतरस के तोय बोलवाए के लान, और पतरस कर द्वारा मोए, मोर दास कर द्वारा मोए अपन इच्छा के पूरा करबू, मतलब अपन इच्छा के बताबू। तो अलग अलग तरीका से परमेश्वर अपन इच्छा के बताएला, प्रकट करेला। छठवां बात, परमेश्वर अपन इच्छा के दर्शन कर द्वारा भी प्रकट करेला। प्रेरितों कर काम 16 अध्याय 9 और 10 पद के जब रौरे पढ़ब तो पौलुस दर्शन देखलक कि कोई आदमी कहत है मोर सहायता कर। 9 अध्याय 10 पद में भी हमरे देखेला दर्शन दे के पौलुस के यीशु अपन इच्छा कर बात के बतालक। सात बात हमरे इठिन देखिला, सौपन कर द्वारा भी परमेश्वर अपन इच्छा के बताएला। मत्ती 1 अध्याय 20 पद में यूसुफ सपना देलक और यूसुफ सपना देख के मरियम के अपन घर लानलक। भाई बहन मन, स्वर्गदूत कर द्वारा भी परमेश्वर अपन इच्छा के प्रकट करेला। भविष्यवक्ता के द्वारा, चिन्ह कर द्वारा, परिस्थिति कर अनुसार परमेश्वर अपन इच्छा के बताएला। और भी बहुत तरीका है जे परमेश्वर अपन इच्छा के प्रकट करेला। तो ध्यान रखू रौरे, कभी कभी परमेश्वर अपन दास कर द्वारा भी अपन इच्छा के प्रकट करेला। सेले प्रभु कर दास मानकर आदर करू। परमेश्वर कर वचन जब प्रचार हुएला, वचन द्वारा परमेश्वर अपन इच्छा के प्रकट करेला। तो इन सब बात के रौरे ध्यान से सुनू, मंथन करू और गंभीरता से प्रभु कर डहर में आगे बढ़ू। यह शुभकामना देते देते मैं विदा होवत हूँ। सभे मन के जोहार, नमस्कार, जय मसीह की। पाप करबान में मनवा हेराय हो, पाप करबान में मनवा हेराय। खोजते पांजते प्रभु आलय तो बचाए रे मनु का लागे, प्रभु जीवा के गवालय रे मनु का लागे, प्रभु जीवा के गवालय रे मनु का लागे। जनम लेके गेल भुलाए हो, मनुख जनम लेके गेल भुलाए। जने तो कर मनावा गेल छितराय रे मनुख लागे, प्रभु जीवा के गवालाय रे मनुख लागे, प्रभु जीवा के गवालाय रे मनुख लागे। निशाखोरी की बान में गेल हेराय हो, निशाखोरी की बान में गेल हेराय। दिन राति पाप में जीवन बिताए रे मनु का लागे, प्रभु जीवा के गवालाय रे मनु। करो भाई बहिन मन के फिरावो, चेत करो भाई बहिन मन के फिरावो। तब प्रभु यीशु ले अपनाए रे मनुखा लागे, प्रभु जीवा के गवाले रे मनुखा लागे, प्रभु जीवा के गवाले।